अहमक्तदा डायमंड टीवी यंगबिरिबनी तंबरिबसिंगबु निरमला थांगजमना तराम नोंचरी हौजि मखा सथजरकपदा लांथोकसरी ngasi राशिफल अमदि मतमतमगी वाफम अहनबदा लांथोकसरी ngasi राशिफल मेष राशि इमुंग मनुंग मरुप मपांग नचाक नरलगी लमदा चावना कानगनी अनम तानबा नाइतुम वारेप लौबा हंथबा लोइनबदी मांगजगनी लैसा पाखंगसिंगी ओइना लाइबक फगनी वृष राशि सोक पनबा याबा अमदी मैना ताथी इंगथौ अनौबा थबक थौरमदसु मतम मांगबना हेनगनी नचाक नरलगी लमददी यामना कानगनी लैसा पाखंगसिंगी ओइना असावना मांगोइनगनु मिथुन राशि अरापगी मीगा मतेंग लौनबा यागनी अनौबा खलुदबा कानबा फंगनी अखंग अहैगी मतेंग लौद्रबदी हैसिंगना थौ पांगबा ngamloi लैसा पाखंगसिंगी ओइना मरै कंदबा फगनी कर्क राशि थबक मफमदा जरक चहिंग नाय इरांग यामना पुरदी मरुप अमदी लन मांगनी लांदबा ngamladi mayeng taroi lai guru gi थौजाल फंगनी लैसा पाखंगसिंगी ओइना निंगबा मपा चागनी सिंह राशि मरुप मपांगना चानबी थौना पुदोकपना थौ पांगबा हेनगनी ngang sakpa फाथबा अमदी नोलुकना जतचबा ना पुकनिंग नुंगाइतबा लैरोइ लैसा पाखंगसिंगी ओइना याकायेंग ना वांगांगो कन्या राशि निंगजबा थुंगनी सेल थोंगी लमदा कानगनी अन वाखल पोकनी थबक पांगबगी मीना थागत पिबा लैगनी येकनबदी मयेंग तादे लैसा पाखंगसिंगी ओइना पुकनिंग पेंजै तुला राशि मरुप मपांग मयेंग तागनी हुरानबना इमुंगदा येंगथी येकनबना पांगली लाई गुरुगी वाताव यामना फगनी थेंगलपना नुंगाइबा फंगनी लैसा पाखंगसिंगी ओइना इसागी तखनगनु वृश्चिक राशि नापल थादोकलदी मांगबा लैरोइ मियामना चाली थबक पांगनी पायरकी लौसिंग चावी अरापदगी कानबा फंगजगनी सेंदोंग लै लैसा पाखंगसिंगी ओइना मरी फगतली धनु राशि अकीबा लैतना ओइजबा फंगनबा होनबा यागनी चावना निंगबा थोंगनी पोराम यातपा अमदी वांगांगबदी चेक्सिलु हैत्रदी चोकनी लैसा पाखंगसिंगी ओइना लाइबक खरदी फगनी मकर राशि चरांग नरगदी नुंसा थिबा अदुगा निंगथीना सिल लांगलगा थौ पांगलगना इकाई खुमनबा फंगबा नुमितनी येतनबदा माइथिगनी अतनबना मांगजगनी लैसा पाखंगसिंगी ओइना हाइजबदी ताबिगनी कुंभ राशि पाउ नुंगाइबा ताजबा नथक थोंगबना चानबीबा मिरक चंगलगा नुंगाइजबा नुमितनी लन तानसिनबसु यागनी येकनबदी लै लाइथोकनु लैसा पाखंगसिंगी ओइना मरी फगनी अरोइबदा मिनरासिंग असि सुनिंगजबा थोंगनी ललोन इटिकदा खुजाव थाबा यागनी मियामगी मतेंग फंगनी नथक थोंगबनसु हानगुम चानबी मतम मांगहनगनु लैसा पाखंगसिंगी ओइना नुंसिबना चाली ngasi matam wafamda puduna lakjari nupa nupi thongmanana thaudang longminaba darkar oiri mama mapa oiba ikhoina angang singbu mahai masing tamhanba amasung mi ama oina bahona biba haibasi mama mapa ahal laman amasung kunai sigi thaudangni makhoigu mikup khudingmakta senabiduna mapung phaba yumburel ama ohengadabani thoidoknasu mama oibisingna machabu mayamgi khwaidagi hena nungaijai macha soklurabadi mamana kai amomgumna chongthorai hainaribani mama mapa oibasingna fizigi lan oiriba macha singbu kupna senaduna ngasigi mirol khunaida matik chaba macha ama oina semnabagi thaudang lobagi tangai fadaba leire angang singbu awaba thabak suhanba haibasi dharma leibaki ain amasung malemgi chatna pathapta यादे चाही तरागनिपान सुद्रिबा अंगांगदी मबुदी मरौसिंग मपुंग फाद्रिबनी हाइदुना मखोइना अरानबा तौरबा फावदा मराल कोकपिरिबनी अमदी मिखलदा बोट पिबसु यादे अमसुंग सरकारगी थबक चंगबसु यादे अंगांगी दमकता तोंगानबा ngakpi senbinaba ain leiri अंगांगबु नमदुना अवाबा थबक सुहनबा अफा अपुन अमसुंग नमजा नमथेकनबा हाइबसी पापकी थबकनी फजना सेंबीदुना मसागी मबुदी मरौसिंग अमसुंग मतिक मगुन मवोंग चुमना फुदोक चाबा ngamhallabadi ngasigi angangsing asina chawkhatlaga matik chaba tungi yumbirel oirakadoribani aduga mi semba haibasigi ahanba
ꯈꯨꯗꯥꯐꯝꯗꯤ ꯑꯉꯥꯡ ꯁꯦꯝꯕ ꯑꯣꯏꯔꯤꯕꯅꯤ꯫ ꯂꯝꯗꯝꯁꯤꯗ ꯃꯍꯩꯔꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯃꯁꯨꯡ ꯅꯧꯔꯤꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯇꯧꯒꯗꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯇꯧꯔꯣꯏꯗꯕ ꯀꯣꯗ ꯑꯣꯐ ꯀꯟꯗꯛ, ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯑꯣꯏꯔꯤꯕꯁꯤꯡꯅ ꯑꯃꯁꯨꯡ ꯈꯨꯟꯅꯥꯏ ꯑꯁꯤꯅ ꯂꯧꯒꯗꯕ ꯊꯧꯗꯥꯡꯁꯤꯡ ꯉꯁꯤꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯗꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯑꯁꯤ ꯑꯥꯔꯝ ꯀꯟꯐ꯭ꯂꯤꯛ ꯂꯩꯕ ꯂꯝꯗꯝ ꯑꯃ ꯑꯣꯏꯕꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯗ ꯊꯣꯛꯍꯩꯗꯕ, ꯌꯦꯡꯍꯩꯗꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯇꯧꯍꯩꯗꯕ ꯊꯧꯑꯣꯡ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯂꯦꯞꯇꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯅꯤ꯫ ꯃꯁꯤꯒꯤ ꯆꯩꯊꯦꯡ ꯀꯌꯥꯗ ꯃꯍꯩꯔꯣꯏꯁꯤꯡꯗ ꯑꯃꯁꯨꯡ ꯄꯕ꯭ꯂꯤꯛꯇ, ꯄꯤꯛꯂꯤꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯗꯁꯨ ꯆꯩꯐꯨ ꯄꯤꯔꯤ꯫ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯒꯤꯗꯃꯛ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯄ ꯊꯧꯗꯥꯡ ꯂꯧꯗꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯗ ꯊꯣꯛꯄ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯄꯤꯔꯝꯂꯕ ꯃꯆꯥ ꯀꯌꯥ ꯑꯃꯁꯨ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯁꯤꯗ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯁꯤꯡ ꯍꯦꯟꯒꯠꯂꯛꯂꯤ꯫ ꯅꯥꯎꯌꯣꯛ ꯅꯥꯎꯀꯣꯟ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯗꯕꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯂꯛꯂꯕ ꯀꯥꯟꯗꯁꯨ ꯃꯑꯣꯡ ꯃꯔꯤꯜ ꯅꯥꯏꯗꯕ ꯃꯑꯣꯡ ꯀꯌꯥ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯗ ꯑꯗꯨꯃꯛ ꯆꯠꯊꯔꯛꯄ ꯎꯔꯦ꯫ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯄ꯭ꯔꯣꯕ꯭ꯂꯦꯝ ꯑꯁꯤ ꯉꯁꯤꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡ ꯈꯪꯗꯣꯛꯃꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯇꯪꯗꯨ ꯂꯩꯇꯥꯕ ꯃꯑꯣꯡ ꯑꯃ ꯑꯣꯏꯍꯟꯗꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯌꯨꯝꯕꯥꯟꯕꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯈꯣꯡꯗꯥꯃꯤꯟꯅꯔꯕ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯔꯛꯇꯁꯨ ꯅꯨꯄꯤ ꯑꯣꯏꯕꯤꯅ ꯀꯥ ꯍꯦꯟꯅ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯗ ꯂꯧꯔꯤ꯫ ꯃꯔꯝꯗꯤ ꯂꯧꯎ ꯁꯤꯡꯎꯕ, ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯒꯚꯔꯟꯃꯦꯟꯠꯀꯤ ꯊꯕꯛ ꯇꯧꯃꯤꯟꯅꯕ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤ ꯑꯅꯤꯃꯛ ꯌꯨꯝꯕꯥꯟꯃꯤꯟꯅꯔꯕꯁꯨ ꯅꯨꯄꯤ ꯑꯣꯏꯕꯤꯅ ꯃꯄꯨꯔꯣꯏꯕꯒꯤ ꯁꯦꯕꯥ, ꯃꯆꯥ ꯃꯁꯨꯒꯤ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯂꯥꯏꯁꯨ ꯇꯝꯕꯒꯤ ꯊꯧꯗꯥꯡ, ꯌꯨꯝꯒꯤ ꯊꯕꯛ ꯀꯨꯞꯅꯣꯝ ꯂꯣꯏꯅꯅ ꯙꯔꯃꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯌꯨꯝꯒꯤ ꯊꯧꯗꯥꯡ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯅ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯗ ꯊꯧꯗꯥꯡ ꯂꯧꯔꯤ꯫ ꯅꯨꯄꯥꯁꯤꯡꯅ ꯃꯥꯟꯅꯕ ꯁꯤꯟꯐꯝ ꯁꯨꯃꯤꯟꯅꯔꯕꯁꯨ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯕꯒꯤ ꯋꯥꯡꯃꯗ ꯃꯇꯝ ꯀꯥ ꯍꯦꯟꯅ ꯃꯥꯡꯍꯟꯗꯨꯅ ꯁꯥꯟꯅ ꯌꯨꯅꯩꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯑꯃꯗꯤ ꯗ꯭ꯔꯒ ꯆꯥꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯀꯌꯥ ꯑꯃꯗꯤ ꯌꯨꯝꯕꯥꯟꯕꯒꯤ ꯅꯨꯄꯤ ꯅꯨꯄꯥꯒꯤ ꯃꯔꯤꯗ ꯋꯥꯡꯃꯗ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯆꯠꯊꯕ ꯎꯔꯤ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯃꯔꯥꯜ ꯂꯩꯖꯗꯕ ꯅꯨꯄꯤ ꯀꯌꯥ ꯉꯁꯤꯗꯤ HIV/AIDSꯀꯤ ꯈꯨꯗꯣꯜ ꯃꯄꯨꯔꯣꯏꯕꯁꯤꯡꯅ ꯂꯥꯟꯖꯗꯕꯤ ꯏꯃꯨꯡꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯃꯤ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯑꯣꯏꯕꯁꯤꯡꯅ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯕꯨ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯂꯥꯏꯁꯨ ꯇꯝꯕꯒꯤ ꯋꯥꯡꯃꯗ ꯃꯅꯤꯡ ꯇꯝꯅ ꯁꯦꯠꯅꯤꯡꯕ ꯆꯥꯅꯤꯡꯕ ꯃꯈꯣꯏꯅ ꯇꯧꯅꯤꯡꯕ ꯇꯧꯍꯟꯕ ꯑꯁꯤꯗ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯊꯧꯒꯠꯐꯝ ꯊꯣꯛꯇꯦ꯫ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯅ ꯍꯣꯡꯂꯛꯄ ꯃꯑꯣꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯈꯥ ꯄꯣꯟꯅ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥꯁꯤꯡꯅ ꯃꯇꯝ ꯆꯥꯅ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯕꯨ ꯌꯦꯡꯁꯤꯟꯕ ꯆꯪꯏ꯫ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯂꯥꯏꯁꯨ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯇꯝꯍꯟꯕꯤꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯚꯣꯀꯦꯁꯅꯦꯜ ꯑꯦꯖꯨꯀꯦꯁꯟ, ꯁꯥꯟꯅ ꯈꯣꯠꯅꯕ, ꯄꯨꯟꯁꯤꯒ ꯆꯥꯟꯅꯕ ꯁꯤꯟꯐꯝ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯍꯤꯡꯅꯕꯒꯤ ꯁꯦꯟꯊꯣꯛ ꯂꯝꯕꯤ ꯂꯩꯔꯤꯕ ꯁꯤꯟꯐꯝꯁꯤꯡꯗ ꯑꯣꯖꯥꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯊꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯟꯗꯨꯅ ꯇꯝꯍꯟꯕ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏ꯫ ꯉꯁꯤꯒꯤ ꯈꯨꯟꯅꯥꯏ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤ ꯊꯣꯡ ꯃꯥꯟꯅꯅ ꯊꯧꯗꯥꯡ ꯂꯧꯃꯤꯟꯅꯕ ꯗꯔꯀꯥꯔ ꯑꯣꯏꯔꯤ꯫ ꯃꯁꯤꯅꯤ ꯄꯨꯖꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯇꯝꯒꯤ ꯋꯥꯐꯝ꯫